कागलो आपरी बोली बोलन कोयल री आवाज ने दबा तो सके है, लेकिन कोयल जैड़ो मिठियास सूं कदे ही नी बोल सके, यानी कोयल कदे ही नी बण सके। ज्यूं ही मूर्ख व्यक्ति सज्जन व्यक्ति री आवाज ने दबा तो सके है, लेकिन सज्जन कदे ही नी बण सके। नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप हैंग भाई सैणों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माते घणे मोन ऊं बहुत बहुत स्वागत है। दोस्तों, हर रोज री तरह आज जकी बात है, वा बात है एक सेठ जी री। बात इणीज प्रकार है, सेठ जी जिणने मो बहुत बड़ो धोखो होयो और सेठ जी दूसरो जन्म ले और पासो बदलो कीकर लियो। आप इण बात ने पूरी श्रवण करजो और लास्ट में कमेंट कर और आपरी प्रतिक्रिया, आपरी राय जरूर दे दीजो। दोस्तों, वीडियो ने तो आप लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर हाथे घंटी रो बटन है पाड़े वो दबा दीजो। एक कोई नगरी रे मो एक सेठ जी वेता। सेठ जी रे बहुत अच्छो व्यापार उण गांव रे मोइज वेतो। अब देखो, पुराणी टेम रे मो कोई साधन है वगैरह ए नी वेता। तो पुराणी टेम रे मो लोग बारे जावता, जद वे पैदल पैदल जावता, यानी नजदीक वेतो तो वे पैदल जावता और दूर जाणो पड़तो समुद्रो पार, तो एक नाव है उणो सहारो लेता। तो जिण कने पैसा वगैरह ज्यादा होता, रुपया टका वेता, वे तो नाव रे मो बैठन जाता परा, और जिण कने पैसा नी वेता, रुपया टका नी वेता, तो वे लोग बारे नी जा सक्या। आज भी है, आज भी विदेश कमावण ने किणे भी जाणो वे, तो 2 रुपया जेब रे मो सहीजे, और 2 रुपया जेब में नी वे, तो विदेश जाणो बहुत बड़ो कठिन है। क्यों हमें एरोप्लेन जैड़ा साधन है, हवा रे मो उड़न लोग बाहर विदेश कमावण वास्ते जावे। तो सेठ जी हा तो धनवान करोड़पति, पैसा टका कने घणा ही हा, लेकिन सेठ जी कदी विदेश कमावण वास्ते नहीं गया। सेठ जी आपरे गांव रे मोई छोटो मोटो व्यापार करता और गांव रे मो बहुत ही अच्छी तरह हूँ खुशहाली हूँ रहता। एक बार री बात है, गांव रा लोगों दो चार मिलन सेठ जी ने कह्यो, सेठ जी, इयों करो, म्हे ही बारे कमावण ने जाओ, धंधो करने जाओ, काम काज वास्ते जाओ, व्यापार करो, तो क्यों नी आप ही म्हारे हाथे बारे विदेश कमावण वास्ते हालो। अब सेठ जी ने आ बात करी, सेठ जी कह्यो, भाई, मैं तो कदी जायो जन्मियो ही बारे गयो नहीं, और आपको बारे हालणो तो म्हारो तो मन नहीं कहे कि मैं बारे हालूं, लेकिन थे हैंग कहवता वो तो मैं बारे हाल जाऊं। अब सेठ जी वो सबने कह्यो, भाई, बारे तो जावो, लेकिन पासा किता साल आओ, आ बात करो। पहला री टेम रे मो कहूँ वे तो 6 महीना, 6 महीना पैदल बेवता, जद है जको विदेश पूगता। सेठ जी वने पूछ्यो के भाई, आप बारे तो जावो हो, लेकिन पासा किता साल हूँ आवो? वे सब बोलिया, देखो, बारे गयो ठा पड़े, अच्छो व्यापार वे तो 10-12 साल रह जाओ, और अच्छो व्यापार नी वे तो 7-8 साल ही पासा आ जाओ। सेठ जी कह्यो, भाई रे, जणो आपरे हाथे तो मैं नी हाल सकूं। कह्यो, काई दिक्कत है, आपरे कऊँ तकलीफ है, आप क्यों नी हाल सको? सेठ जी कह्यो, म्हारे एक लड़की है, वा लड़की हमें 16 साल री वेगी और 21 साल री म्हारे लड़की हुई, जणो मैं परणा और आपरे घरे मेल दूं। तो 15 साल री आज म्हारे लड़की है और 5 साल मैं व्यापार कर और पासो घरे आऊं, जड़े म्हारे लड़की 21 साल री हो जाई। और बाप रो कायदो वे, बेटी परणावण जोग वे, फेरो देण जोग वे, जणो फेरो देन उणे घरे मेल दे। अब सेठ जी कह्यो, मने तो 5 साल हूँ पासो आणो पड़ी और 5 साल हूँ अगर मने छुट्टी नी मिलती वे तो मैं आपरे हाथे तो हालूं कोनी। वे सब बोल्या, सेठ जी, म्हे तो हर समय बारे विदेश कमावण ने जावां ही जो, और हमके म्हे विचार कियो कि आपने भेळा लेन जावां, और आपरे 5 साल रो सकर वे तो कईं कोनी। देखो, म्हां ऊं पासो आई जियो तो म्हे आपरे भेळा जरूर आवांला, और म्हे आपरे भेळा नी आ सक्या तो आपने अकेलो ही पासो आवणो पड़ जाई। सेठ जी कह्यो, तो हालो, लेकिन मैं म्हारो हिसाब किताब वगैरह ले अन 5 साल में उठूं पासो रवाना हो जाऊं। अब देखो, एक सेठ जी, पांच मिनख गांव रा, छह जणा ही आपरो एक दो दिन रो टीपण हाथे ले लियो, भातो हाथे ले लियो, कांदा बाटी ले लिया है, पैदल पैदल घरों वे रवाना वे गया। अब बेवतो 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 एक दिन बीतो, 2 दिन बीता, 3 दिन बीता, कलनी रोटियां तो पूरी होगी है, सुनसान जगह आयगी। आज तो देखो, हर 4-5 किलोमीटर माथे एक गांव आवे, वस्ती आवे, पग पग घर आवे, ढाणियां आवे। पहला यूं पग पग घर नी वेता। कोई 8-10 कोस, 15 कोस माथे घर वेवता, चार पांच घर होता उठे, और भळे उण जगह हूँ पार कियो पसे घणी बहुत घर नी वेता। सुनसान जंगल रे मों वे छई व्यक्ति पूग गया। अब कंद मूळ फल खावे और आपरो रस्तो काटे। छह जणा हा, आपस रे मों बात बतळ घणी ही, बातों करता करता बे जावता। अब देखो बे ज्यूं ही समुद्र रे किनारे पूगा और एक नाव वाले ने कह्यो, भाई, मने फलाणे फलाणे देश जाणो है और वो समुद्र पार करा दे, थारो भाड़ो भत्तो कितो वे मने चार्ज हुणा दे। अब वो नावड़ियो आपरो जको भी चार्ज हो, किरायो हो, वो सब सुणा दियो और वे छई उण नाव रे में बैठ गया। अब वे विदेश कमावण वास्ते जावे। उण नाव रे मों बैठा, नाव रवाने होगी, बेवतो, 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 आप जाणो, ठेठ समुद्र रे सोमली तीर पूग गया। अब वे होमली तीर पूगा, आगे दूसरो देश आयो। नावड़िये ने भाड़ो भत्तो किरायो जको भी वेतो, वो सब दे दियो और देन वे छई उठूं रवाना होया। अबे पांच जणा तो विदेश रा जाणकार हा, वारी भाषा जाणता, वारो रहन सहन, उठक बैठक, व्यवहार सब जाणता। लेकिन वे सेठ जी है, विदेश कदी गियोड़ा हा कोनी, बोने नॉलेज, अनुभव घणो ही ध्यान हो व्यापार रो, लेकिन ओळखाण बिल्कुल ही कोनी। तो वे पांच जणा जाणता हा, वे एक ही जगह काम करता, सेठ जी ने हाथे काम माथे उठे राख दिया। अब वे छई दिन दिन तो आपरो काम करे, धंधो करे और शाम वे जणो छई एक जगह बैठ न रोटी खावे और हथायों करे, बातों करे, अन आपरो टाइम पास करे। अब यूं करतो करतो कई दिन वर्तमान बीता, 1 साल बीतो, 2 साल बीता, 3 साल बीता, काम काज जोर चल्यो। अन वे जो पांच आदमी हा बोरो विचार बदल गयो। बोरो विचार होयो, आपे तो हमें 10-12 वर तो घरे नी जावां। क्यों विदेश रोज रोज तो आईजे कोनी, जिंदगी में एक दो बार विदेश आईजे। अन 10-12 साल हूँ अगर आपे पासा जावां तो अपने जिंदगी भर तक काम काज नी करणो पड़े। आज भी देखो विदेश कमावण ने जावे और 4-6 महीना कमान आवे, 4, 5, 7 लाख रुपया लेन आवे, पसे कई साल तक बारे जावणो पड़े कोनी। और कई मोटा मोटा व्यापारी है, वे बारे विदेश रे मों काम काज चलावे, उठे ज करे। अठीनो तो 5 साल पूरा होया है। सेठ जी कह्यो, आपरा जका पांच जणा हाथे हा, वोने सेठ जी कह्यो, भाई हमें म्हारे तो वेग्या 5 साल पूरा, क्योंकि वे गिणता दिन, एक एक दिन गिणता। अब वे 5 साल तो पूरा वे गया। सेठ जी कह्यो, भाई म्हारो हिसाब किताब करवाओ, अन आपे हैंग घरे हाल जाओ। उण समय रे में देखो, वे सेठ जी हूँ बोलिया पांच ही आदमी, वां कह्यो, सेठ जी, घरे तो हाल जाओ, पण थे इता सेका हम गया, एन म्हारो तो अजी मन है 5-7 साल काम करने रो, तो आप यूं करो, थे ही काम करो, पसे म्हारो तो 12 साल तक काम करने रो मन है, पण आप कहो तो 10 साल में घरे हाल जाओ। सेठ जी कह्यो, देखो भाई, मैं जिण समय में घरूं रवाना होयो, उण टाइम में आपने कह्यो कि म्हारी लड़की 16 साल री है, 5 साल हूँ पाछो आऊँ, 21 साल री हो जाई और बाद में म्हारी बेटी रो ब्याह करना। अब थे हालो तो बढ़िया बात है, ठीक बात है, एन थे नी हालो तो मैं अकेलो ही जाऊं। वे पांच जणा बोलिया, 5 साल रो हिसाब किताब थोरे कन्ने रही, रुपया टका थोरे कन्ने रही, एकला थे पैदल पैदल पूगो कोनी, बहुत दोरो काम है। अब देखो, सेठ जी कह्यो, दोरो काम है तो मने कोई रस्तो बताओ, घरे तो मने जाणो पड़ी। थोरे धंधो करणो वे तो भले ही धंधो करो, कोई हाथ वे तो उणने हाथ मेल दो, हाथ नी वे तो मने सही सलामत गाड़ी चढ़ा दो, मैं जातो रहूं। अब वे पांच जणों विचार कियो, भाई गांव रा तो गांव रा ही वे। कह्यो, सेठ जी घरे जावे तो सो जावता एक अच्छी विदेशी घोड़ी खरीदन दे दो। और घोड़ी रा पैसा लागी सेठ जी दे देई, एन कम कम बिजोड़ा पैसा तो कने रही। नी तो नी सोर लुटेरा गुंडा बीच में पड़्या, तो सेठ जी रे 5 साल री कमाई धूड़ कर देई। अब एक घोड़ी खरीदी, घोड़ी खरीदन भाई नाव रे मों बैठाई, गोडा बांधन और सेठ जी नाव रे मों बैठ गया। सेठ जी ने उठूं विदेश हूं पासा घरां में रवाना कर दिया। अब सेठ जी उण समुद्र रे मों नाव में बैठा, मन रे मों विचार करे, ओरता करे, रे भगवान, 5 साल कोई कम नहीं वे, वे केड़ा मिनख है। हाल तक 7 साल तक भले बारे काम करी, 12 साल हूं घरे आई, तो बे कई जिंदगी जी, कहूँ उणो परिवार है जको सुखी रही, कहूँ परिवार ने वरो प्यार मिली। सेठ जी ओरता करता करता समुद्र पार वे गयो। समुद्र रे किनारे उण घोड़ी ने बारे निकाली नाव में, उणो नावड़िये रो किरायो दे दियो। एन सेठ जी आपरी माया ही जकी कड़ियों रे बांध दी। कड़ियों रे बांध घोड़ी रे माथे चढ़ गया, लगाम खोसी। एन धर मजलों धर कोसों, धर मजलों धर कोसों करता करता सेठ जी रवाने वे गया। अब बेवतो, बेवतो, बेवतो कई दिन हो गया, सेठ जी ने कोई एल ही नी आई। एन के नी दिन मोन गोतो खावे, जद दिन मोन गलत आवे जणो के नी आवे। सेठ जी एक एड़े गांव रे मो पुगा, उण गांव रे मो सब ठग ही ठग रेवे। ठगों रे गुड़े रे मो सेठ जी पूग गया। सेठ जी ने ठा हो आपे कोई गांव रे मो तो रात रो नी, किण माथे विश्वास अपने करनो नी। अपने घोड़ी रवाने करो और अण गांव रे बारे वो निकल जाओ, आपे तो कटे हुनियाड़ रे मो एकला ही रहो। उणे गांव रे मो जका ठग हा, वोरो ठगों रो एक सरदार हो, जको मुखिया हो। अब बोरे कई एक रोज बारी बांधियोड़ी नंबर वाइज बे ठगाई करे। बे सपोर्ट तो हैंग करे, लेकिन ठगाई में जितो धन आवे, वो सब नंबर वाइज ले। और जिण दिन उण बड़े सरदार रो नंबर हो, एन उण दिन ही सेठ जी उण नगरी रे मोय पूगा। उण सरदार कह्यो, भाई, कोई व्यक्ति अणजाण देखो तो उणे बुला लीजो, धन संपत्ति ले लेओ और उणो माथो काटन फेंक दो। अब सरदार रा उणा आदमी, ठगों रो सरदार हो, उणा आदमी गांव बारले पे छोड़्योड़ा हा। सेठ जी रे माथे नजर पड़ी, सेठ जी घोड़ी री लगाम खोसी और ज्यूं तेज हुआ सेठ जी, और बे ठगों रा आदमी हा जका सेठ जी रे लारे घोड़ा दौड़ा दिया। अब आगे तो सेठ जी घोड़ी लेन दौड़े और लारे लारे वे घोड़ों रे माथे चढ़ियोड़ा उण सरदार रा आदमी सेठ जी ने पकड़न वास्ते दौड़े। लारूं आवाज लगावे, मारगू रुक जा, मारगू रुक जा। सेठ जी तो ज्यों ही घोड़ी री लगाम खोसे और धकली बाढ़े। 2 कोस, 4 कोस, 6 कोस, बेवता बेवता आप जाणो, पूरा 12 कोस तक गया रा। लेकिन ठगों रे उण आदमियों सेठ जी रो पीछो छोड़ियो ही नी। लेकिन सेठ जी कने एक ऐसी घोड़ी जो पवन पंखी, यानी घोड़ों ही आगे निकले जेड़ी। अब देखो बे घोड़ा कहूं एक थाक गया, घोड़ा थाका और हालते घोड़ों हींस करी और बा हींस है जको घोड़ी रे कोने फूकी। उण टेम रे मो घोड़ी बा घोड़ों री हींस हुणी और घोड़ी आपरा पग उण जमी रे माथे रोप दिया। घोड़ी पग रोप्या, सेठ जी लगाम तोणे, सेठ जी घोड़ी ने कह रे, घोड़ी, अण मौत रे वस में लान मने छोड़ दियो, लारे तो हात-आठ मिनख आवे, मारो माथो काट देई, मने मार देई, अन थू इण समय रे मो क्यों रुकी? अब घोड़ी सेठ जी री बात तो हुणे नी, घोड़ी तो बे घोड़ों हींस करी उण हिसाब हूं घोड़ी ऊभी रहगी, पग रोप दिया। ज्यों ही बे उण ठगों रे सरदार रा आदमी आया, ठग आया और सेठ जी रे चारों ओर घेरो घाल दियो। तलवार री नोक है जको छाती रे माथे लगा दी, किण पीठ माथे लगा दी, अन उणने बांध अन पाछो रवाना कर दियो। अब ठगों रे सरदार रे कने बे ठग लेन आया। सरदार ने कह्यो, इण आदमी ने मैं दोरो घणो पकड़्यो, इण कने जकी घोड़ी है नी, वा घोड़ी पवन पंखी है। म्हारे घोड़ों ने बा तो पकड़ाई नी, लेकिन थाकते घोड़े हींस करी और उण हींसे बा घोड़ी रे कोने आवाज पूगी, अन उण समय में घोड़ी पग रोप दिया। जणा म्हे पकड़ लेन आया। उण ठगों रे सरदार कह्यो, आप यूं करो, इण सेठ जी रो तो माथो काट दो और कने धन संपत्ति रुपया टका है, बे सब खजाने रे मो मेल आओ रा। अब उण सरदार रे कहणे, उण ठगों रे मुखिया रे कहणे, बे रुपया ले अन मो मेलण गया। जेड़े सेठ जी देखियो रे, हमें घोड़ी ने को, हमें तो दौड़े घोड़ा अठे एक ही है कोनी। सेठ जी मौको देखन पाछा उण घोड़ी रे माथे सवार हो गया। घोड़ी ने कह्यो, हमें दौड़, लगाम खींची और घोड़ी दौड़नी उठूं शुरू होगी। आप जाणो, 2-4 मिनटूं वा घोड़ी आंखों रे ओझल होगी, यानी बहुत दूर तक। अब वे उण ठग रा आदमी वो सामान राखणे गया हा, वो धन संपत्ति उण खजाने रे मो राखणे गया, वो राखन ज्यों ही बे पाछा आया, पाछा आया न तो उठे हेठ जी, न उठे घोड़ी। बे आपस में बात करी रे, अठे हमार छोड़न गया न बे गया कठीने। जान ठगों रे सरदार ने पूछ्यो रे, वो घोड़ी रे माथे आदमी बैठो, आदमी कठे गयो? उण मुखिया कह्यो रे, वो गयो कठीने, पकड़ो उणने। अब वे ठगों रा जका घोड़ा हा, बे घोड़ा तैयार कीना, अन वे ठग उण घोड़े रे माथे सवार होया। कोकड़ कोकड़ रे मो फिरन पाछा आया, पण वो आदमी लाधो नी। अब जको ठगों रो सरदार हो नी, उणी स्त्री वा उण डागले सड़ी, ऊपर मकान रे माथे सड़ी, अन बा ऊपर ऊभी ऊभी इयों हाथ राख नंगे दे के भाई, वो घोड़ी लेने किती भो गयो। नंगे दीनी जेड़े तो उणी नजर पड़ गई। नजर पड़ी उण समय मो हमें आंगली करन कह्यो, अरे वो जावे गांव रे उगमणे रस्ते, थों कणु लारे दौड़न पकड़ीजतो वे, तो उणने पकड़न लेन आओ रा। अब ठगों रो सरदार हो, वो भी हाथे रवाने वे गयो। वे पांच-हात जणा उण सेठ जी रो पीछो दोबारा कर दियो। अब वे दौड़तो, दौड़तो, दौड़तो सेठ जी ने पकड़ लिया। सेठ जी ने पकड़ और ठगों रो जको सरदार हो, उण बांधन आपरे घोड़े रे माथे लाया रा, सीधा आपरे घरे लाया। घरे लाया, सेठ जी हाथ घणा ही जोड़िया, कह्यो रे बेटी रा बाप, मार मती, धन संपत्ति थे ले ली, आ घोड़ी लेणी वे तो तू ले ले, और मने मार मती। अन मारे कई काम है जिंदगी रे मो, अन मैं थारो बिगाड़ियो कई कोनी, 5 साल रो कमायोड़ो धन थने हूंपूं, मने जावण दे जीवतो, अन मारे घरे मारो परिवार इंतजार करे। ठगों रे मन रे मो न तो कोई दया ही, ना कोई भाव हो। और वे सेठ जी री एक बात नी हुणी। सेठ जी आंख्यों रे मां पाणी नोखता रिया, रोता रिया और ठगों रे सरदार सेठ जी रो माथो काट दियो। माथो काट और आपरे आदमियों ने हुक्म दियो, जाओ सेठ जी ने बिले लगा दो। अब सेठ जी ने बिले लगा दिया और घोड़ी आपरे पायगों रे मां बांध दी, धन संपत्ति हावळ मेल दी। वे तो ठग हा, वोंरो तो काम ही ओ ईज हो। सेठ जी रो परिवार सेठ जी रो इंतजार करतो ही रह गयो। सेठ जी रे मन में ही खूब संपत्ति है कने, घरे जाऊं, बाई रो ब्याव करूं और खुशी रे हाथे हाथ पीळा करन घरे मेल देऊं। लेकिन मन री जकी तमन्ना है, बा मन रे मांय रहगी। गूंगो आदमी वे न गुड़ खिलायो वे, तो वो उण स्वाद रो बीजे ने नी कह सके, खुद हंस सके, लेकिन बीजे रे आगे नी दाख सके। ज्यों ही सेठ जी रे मन री मन में रहगी, सेठ जी संसार ने छोड़न गया परा, परिवार लारे होस करे के भाई 5 साल रो पासो आवण नो कह्यो, 5 साल तो वे गया, या तो आवे नी या पसे कोई न कोई घात वेगी। अब देखो इंतजार करतो करतो 7 साल तो भळे बीत गया। अड़नू जकी उण ठगों रे सरदार रे पायगों रे में वा घोड़ी बांधियोड़ी ही सेठ जी आली, वा घोड़ी भी खत्म हो गई। अब घोड़ी खत्म हो गई है, उण घोड़ी उठे ही नजदीक नगरी रे मों कठी एक घर रे मों जन्म ले लियो एक कन्या रे रूप में। और सेठ जी उणी ठग रे घरे, ठग रे संतान कोई ही कोनी, उणी ठग रे घरे एक पुत्र रूप रे मों जन्म ले लियो। ठग सब राजी हुआ और घर घर खुशियां बांटीजी, गली गली में गुड़ बांटीजिया। कह्यो रे आज सरदार रे पुत्र होयो है न, बहुत दिनों री अभिलाषा ही वा पूरी होगी। अब ठग री बा स्त्री ही, वा भी बहुत बड़ी खुशी हुई, कह्यो रे म्हारी गोद आज भरीज गई। अब देखो बा लड़की भी उण गांव रे मां मोटी वे, बा घोड़ी ही, और सेठ जी उण ठग रे घरे बड़ा वे और ठग रे घरे पुत्र रूप में पैदा हो गया। अब सेठ जी रो परिवार, लड़की बा 28 साल री हुई, आपरे पिताजी रो इंतजार करती रहगी और सेठ जी री पत्नी ही आपरे पति रो इंतजार करती रहगी, लेकिन हाल तक वे घरे नी आया। अठियूं 12 साल पूरा होया, वे पांच ही आदमी मन रे मों विचार कियो रे भाई, अपणे ही लारे परिवार है, अपणे ही लारे कोई अडीक करता होई, यूं करो, हमें आपणो हिसाब किताब लो, आपे ही हमें घरे हाल जाओ। अब वे आपरो हिसाब किताब लियो, समुद्र रे किनारे आया, उण जहाज रे मों बैठा है, आपरे दूजोड़ी तीर वे पूग गया। वे पांच जणा हा, बोरे कोई साधन री जरूरत कोई नी, पैदल पैदल बह सके हा। ओळे ओळे बहवतो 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 बे 6 महीनों आपरे गांव पूग गया। और मन रे मों विचार कियो, भाई धके जाता तो आपस रे मों बिखर जाओ, इयो करो, सा आपे सेठ जी रे घरे पियो। क्यों सेठ जी 7 साल होया घरे आयो ने, एन पांच बार अपणे हाथे धंधो कियो। बिखरियो पसे भेळा होन तो आईजे कोनी, आपे भेळा ही भेळा सेठ जी रे घरे हालो, सा पाणी पीन पसे आप आपरे घरे जाता रहो। अब वे पांच ही सीधा उण सेठ जी रे घरे गया। एन बा सेठ जी री पत्नी ही बा बहुत बड़ी राजी हुई, कह्यो आज म्हारा पतिदेव जरूर घरे आया है। लेकिन वे तो पांच ही जणा हा। बोने पूछ्यो, रे थे पांच जणा आया न म्हारे पतिदेव कठे? कह्यो, बे तो आज हूँ 7 साल पहला घरे आया। कह्यो, रे कई बात करो? के बात तो बिल्कुल हाची करो। तो घरे तो बे आया कोनी। 7 साल होया म्हारे कनूं निकलिया न हाल तक बे घरे को आया न बात कई हुई। अब सेठोणी री आंख्यों रे मों आंसू पड़े, सेठ री बा लड़की रोवे, अन सेठ जी घरे आया क्यों नी? अब देखो, 7 साल पहला री बात वे, उण बात रे माथे कई जोर दे सको। अठी अठी भळोमण घाली, हमासार पूछ्या, लेकिन सेठ जी रो तो कोई पतो हो कोनी। जद वे पांच जणों मन में विचार देखियो, भाई सेठ जी केवता के म्हारे लड़की ने परणान घरे मेलणी है, उण बात ने बर होया है हात। एन सेठ जी घरे पूगा कोनी, आपे सेठ जी ने भाई जाणन हाथ लेन गया। आपणो एक फर्ज बणे है, सेठ री बेटी है जकी आपणी बेटी है। एन आपे पांच ही भेळा ऊभा रे, एन जठे हगपण सेठ जी रे कियोड़ो है, उण जगह लड़की ने परणान आपणे हाथों घरे मेल दो और आपणे धर्म हो इण बात रो, आपणे पाप नी वे। अब सेठाणी ने सांत्वना दीनी और कह्यो, भाई सेठ जी तो म्हारे भेळा धंधे हालिया, 7 साल पहला रवाने वे गया, बांरी तमन्ना ही कि म्हारी बेटी ने परणान घरे मेलूं। वांरी वा अभिलाषा अधूरी रहगी, लेकिन म्हे ही भाई जो है, म्हे बारे धंधो करया, अब जको ओ काम म्हे थारे भेळा ऊभा रेन करां, एन आपरी बेटी ने इणे घरे मेल दो। अब वे पहुंची सेठ री लड़की रो जठे हगपण कियोड़ो हो, उठे हमासार भेज्यो और वे जाण लेन आया, एन सेठ री लड़की ने परणा एन आपरे घर मेल दी। अब सेठ री जकी पत्नी ही, वा तो दुखियारी होगी, क्योंकि किणी मुई दुख पड़े, जणो वो दुख पहला चेतावनी नी दे, एकदम आसा भूस रो ही दुख पड़े। अब सेठाणी भगवान री माळा फेरे, कह्यो, म्हारो ईश्वर भलो करी, ईश्वर करी जो होई। लेकिन सेठ जी रे गांव रे मों किणे हाथे बुरो कियोड़ो नी हो, इण वास्ते सेठाणी ने हर कोई सपोर्ट करता, कोई दुख नी देवतो। अठीनू देखो, वे जो ठग रे घरे उण सेठ जी जन्म लियो, ठग रे लड़को वो बड़ो वे गयो, और वा घोड़ी ही जकी उण गांव रे में एक लड़की रूप में जन्म लियो, वा भी बड़ी होगी। ठगों रे सरदार देखियो, एड़ी जगह हगपण करो, जको अपणे जेड़ो रुपयो वालो वे, अपणो जेड़ो बलवान वे, ताकतवर वे, उणे घरे म्हारे लड़के ने परणाऊं। फिरतो फिरतो उणे ज घरे गया रा, जिणे घरे बा लड़की बड़ी वे ही। उण लड़की रे हाथे उण सरदार आपरे लड़के रो हगपण कर दियो। और हगपण कर घरे आया। उण समय रे मों लारे लारे समाचार आयो, कह्यो, म्हारी लड़की रो हमें ब्याव करणो है, आप फलाणे दिन जाण लेन आ जाजो। अब देखो, ठगों रो गुड़ो हो, ठगों रो गांव हो, सब ठग ही ठग हा। अच्छो उत्सव राख्यो, जाण चढ़ाई और उण लड़की ने परणान आपरे घरे लाई दी। खुशी रो कोई पार नी। लेकिन कह नी, बदला बैर कदी नी छूटिया करे। जको दिन उण सेठ जी रो पहलो दिन हो, यानी सेठ जी तो वे पहला हा, वो अब तो उण ठग रो ही पुत्र हो। लेकिन जिण दिन आपरी पत्नी ने आपरे घरे लायो और बहुत बड़ी खुशी भी ही, लेकिन एकदम अचानक पेट दुखणो आयो। और आ ईज मुंडे मूं आवाज निकले, हाय मरूं, हाय मरूं। अब उण ठग आदेश दियो, जाओ, बड़े हूं बड़ो वेदियो, महंगो हूं महंगो वेदियो वे, जके ने लाओ। कई वेदिया लाया, कई डॉक्टर लाया, लेकिन हेंगो ही हाथ झटक दिया कि मैं इण बच्चे ने जीवतो नी राख सकूं, क्योंकि इणे पेट रे मों एड़ी तकलीफ है, वा मोरे हाथ री बात नी है। अब वो ठग भगवान नूं प्रार्थना करे, प्रभु, इणी माँ कळपे है, इणी पत्नी कळपे है, मैं इणो बाप हूँ और इणे जीवतो राख। उण समय रे मों उण ठग रे पुत्र रे मुंडे हूँ आवाज आई, कह्यो, पिताजी, आपरा पुत्र इता आपने प्यारा लागे, कोई दूसरे रे पुत्र री अगर आप हत्या करो, जणो आपरे मन रे मों कोई दया ही नी आवे। अब आपरो पुत्र आपने इतो प्यारो लागे, तो किणी दूसरे रे पुत्र रे माथे मत घाव घालो। मैं वो ही सेठ हूँ, जको आप घोड़ी तो आपरे पायगो रे मों बांध दी और मारो माथो काटन मने बिले लगा दियो, मारी धन संपत्ति लेनी, मारो परिवार लारे मारो इंतजार करतो ही रियो। आपने इतो दुख वे, लेकिन अब मैं जीवतो नी रहूं, मारी मौत आयगी, मैं अब जाऊं, क्योंकि मारो बदलो पूरो वे चुको है। लेकिन भारी हूं भारी वेदिया लाया, ठग आपरे जिंदगी रे मों जितो धन कमायोड़ो, वो सब धन डॉक्टरों ने दे दियो, लेकिन आपरे पुत्र री जान नी बस री है। लास्ट रे मों थाक उण ठग कह्यो, थारी पत्नी री तो कहीं देख, आ थारी पत्नी है, इने हथलेवे रो पाप लागो है। बेटी रा बाप, इणे कारणे तो तू जी, जद उण कह्यो, आ म्हारी पत्नी है, लेकिन पिछले जन्म रे मों आ वाईज घोड़ी है, जकी घोड़ों री हींस हुण और पग रोपन ऊभी री, जणो मने आपरे आदमियों पकड़्यो अन म्हारी मौत आई। ओ तो म्हारे बैर लेवणो हीज है, जणो हमें मारूं जणो तो आ जिंदगी भर आपरा फोड़ा देखी, जणो म्हारो बैर पूरो हो जाई। कह्यो रे थारी माँ कळपे? तो के दोष म्हारो हीज है। के कीकर? कीकर कहूँ, मैं गांव रे बारे निकळ गयो हो, आपरे आदमियों ने तो मैं लादो कोनी, इणी माँ ऊपर सड़ परी, आंगळी करन हमें बतायो के बो जावे तो पकड़ीजतो वे तो। और म्हारी मौत रे मों म्हारी माँ रा ही हाथ भेळा है। अब सब सारा सूटा। उण समय रे मों उण ठग रे पुत्र रो प्राण छूट गयो, वो खत्म हो गयो। सब रोता रिया हैं, उठे बोलो राखणी हुई कोई नी, क्योंकि वो एक बदलो हो। सेठ जी दूसरो जन्म ले और वो बैर ले लियो, बदलो ले लियो, घोड़ी रो भी लियो और जके आंगळी होमे करन बतायो कि भाई वो जावे सेठ, उणने ही पासो बदलो लियो और ठग री जित्ती संपत्ति ही लूट लूट भेळी कियोड़ी, वा सब बर्बाद कर दी। और उणे बाद रे मों उण ठग जिंदगी रे मों ठगाई करणे री सौगन ले ली और वो गांव पूरो सुधर गयो। सुधरियो इण कारण कि जे आपे बुरा कर्म करो हो, बुरा कर्म करो हो तो बे आपो ने ही भोगणा है, के गोडा पेट ने नमे। तो दोस्तों, बात तो आ पूरी हो चुकी है, लेकिन इण बात रे मों आपो ने आ ई सीख मिले कि किणी हाथे बुरो नी करणो चाहिए। अगर किणी हाथे बेफालतू रो बुरो करो, बेफालतू रो उणने दुख देवो, तो वो दुख आपो ने पासो भुगतणो पड़ी और आपणे संतान ने वो दुख भुगतणो पड़ी। तो उम्मीद करूं आपने आ कहानी, आ बात अच्छी लागी वेला। अगर आपने वीडियो पसंद आयो वे तो वीडियो ने लाइक कर देजो। चैनल माथे आप पहली बार आयो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माथे सेट कर दीजो। दोस्तों, आपरो प्यार, आपरो स्नेह, आपरो आशीर्वाद यूं ही बणायो राखजो। पासा मिलोला अगले दिन एक बहुत ही सुंदर नए वीडियो हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।